निकाल तोरी बहन करा के लोहा टीना प्लास्टिक टूटल फूटल बाल्टी शीशा शीशी केस न तो संपापरी वाला हो जाई रेस। जल्दी जल्दी बउआ लोग निकला अपना अपना दुआरी न तो संपापरी वाला बढ़ जाइए गाड़ी बाद में खाई अपना बाप के गाड़ी। ओ भाई ललटेन के शीशा लो ला लेवे ला तो सब चीज ले होता नहीं कदी के ले बड़े हट हट। ओ भाई है कैसे हुआ तन कलाओ तो भाई बिना पूछ ले का तू ले रे साला पैसा हो पहले चलो मोहल्ले का रे हराम में मांगे हुआ का। अरे बाप साला ताकत अजमाओ ता रुक साला हट बे। ओ भाई ओ इने में चाल में झगड़ा करे आइल बा हैं झगड़ा करे आइल बनी करबे सरवा। हां तो उतर कर ले बच के ना जेबे गौवा से हमरा। हां तो कहिए ले हम साला हिम्मत कर ले के बानी। ओ भाई ओ चलो हमर द्वार पर बहुत ले कचरा बा घर में। साला हम कचरा उठाने वाला लगता है रे मतारी की बेटा। ओ मर्दी इतना टेढ़ी हाथ काहे बारो कचरा के मतलब लोहा लक्कड़ डिब्बा डुबी बा चल कितना आऊ बहुत बा। हां चल ओ भाई ओ केस ले वाला हां ली ले तो रोका लेके आओ तानी आओ लेके आ गारू कौन भागा जाता नहीं। ओ सन सबरी वाला कथि कथि लेवा तारा सब चीज सब चीज हम कुछ लेके आओ तनी भागिया मत आओ